मैं हूँ ज़ारा। मैं हूँ कुलसूम। तो आज हम हाजिर हैं एक और न्यू वीडियो के साथ जो कि बिल्कुल ही चेंज होने वाली है, क्योंकि इसमें जो लैंग्वेज है वो बिल्कुल ही चेंज है। उम्मीद है तो तव्हांखे असांजी हीअ वीडियो पसंदि ईंदी और बहुत अच्छी होने वाली है। वॉच लाज़मी करनी है, तो आपने लास्ट तक हमारे साथ रहना है। तो ये जिसकी हम वीडियो उठा रहे हैं उनका नाम है साजिद ऑफिशियल। तो चलिए वक्त ज़ाया किए बिना स्टार्ट करते हैं। उम्मीद है आप लोगों को बहुत पसंद आने वाली है। हेॾा ڪانڊيرا جي استاد. هن کان لوڊ ته ڪرائي آ 100 رپئي جو موبلنگ تي. ٺيڪ آ استاد. نمبر اٿي نه؟ دادا استاد، دادا نمبر. ٺيڪ آ وڃ. سادا ساجد هي دستان. उस्ताद अस्सलाम वालेकुम बाबा। वालेकुम अस्सलाम बाबा। वालेकुम सलाम। उस्ताद। जी बाबा। मोबाइल में लोड त तल तड़ मां करे आवां, तू करे आवां। लोड करे आवां। नंबर ॿुधाए बाबा। नंबर लिख उस्ताद। ॿुधाए मुंहिंजा बाबा नंबर। 0303। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? 0303 छा आहे इहो? सही ॿुधाए। वरी छा आहे? 03। किस माना चुमी। 03030। अच्छा 6 माना 6। 30 30। हा बाबा 03036। मां मुंहिंजो बि दिमाग़ वॾे बुराए छॾियो। 03030। सीन है, वाह क्या सीन है। 6। हाँ लासी तसी। छा चई थो? लासी दसी। पदर पदर थो करे। हा। लासी तसी। छा थो चए? लिखे त हिन में लिखी ॾे। लिखणु ईंदो थी? हितां न ईंदो आहे। लिखणु कोन ईंदो आहे। मोकिलियो कीअं थी? उस्ताद निने। नंबर ॿुधाए सही तरह। हा। 83 तसी। 83 तसी। 83 83। 83 तसी। कहिड़ी ॻाल्हि कसी? हिकिड़ी त ॻाल्हि कर। तुंहिंजी ॻाल्हि कसी। मारो का खोपड़ी तोड़ साले का मार। हा मसइलो छा आहे? नंबर ॿुधाए न। 83 तसी। हा। अरे कहना क्या चाहते हो? 83। अच्छा 83। 7 8। हा 83 83। तसी। तसी। इहो तसी छा आहे? तस्वीर ओॾा बाज़ार मां मिलदे। उस्ताद उस्ताद तसी। तस्वीर। अबे जल्दी बोल। तसी उस्ताद तेरे तू त ना बात थी वियो आहे तसी। छा चई आहे हाणे? छा चई? मां तव्हांजो तसी। तसी वरी तसी आहे छा? तसी। ये तस्सी क्या है? 83। हा। तती तती। मुझे माफ कर दो। नंबर त सही ॿुधाए न यार। अलाए छा थो ॿुधाए? मारींदो हूंदो। हा। 83 तसी। हा 83 82। अॻिते। 83 तसी। अॻिते अॻिते तसी। 483। 483। काॾे वियासीं? समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो? 483। मूंखे छा थो ॾिसी? 483। चवांसि थो ॾिसांसि थी यार। वञ चश्मो ॾेई वञ, मां पाईंदुमि हिकिड़े ॾींहं लाइ मूंखे ॾेई वञ। उस्ताद मां चश्मो मुंहिंजो थोरो सो कसे उस्ताद। बसि तूं वञ हुन खां नंबर लिखाराए, मां पाए वियां VIP थो नज़र अचे ठीक आहे मूंखे। उस्ताद तूं बि चलो। अहिड़ा अगरि जे मूंखे ॿ टे ॿिया लॻा न पोइ मां बि ईदी लोड हलायां, बंदि कराईंदा दुकान। कोई बात नहीं। तो 83 तसी अहिड़ो कंदे। आप लोगों को हमारी ये वीडियो पसंद आई होगी जो कि बहुत ही फनी थी। उम्मीद आहे त तव्हांखे असांजी हीअ वीडियो पसंदि आई हूंदी, छो जो ॾाढी फनी हुई ऐं ज़बरदस्त वीडियो हुई। उर्दू सिंधी साथ है ना, तो तभी हमें उलझन थोड़ी हो रही है और कंफ्यूजन हो रही है। तो बहरहाल जेको बि आहे तव्हांखे वीडियो असांजी लाज़मी पसंदि ईंदी। पसंदि अचे त पंहिंजी भेण खे सपोर्ट कंदा ऐं वीडियो आख़िर ताईं ॾिसंदा। ऐं हिन चैनल जी लिंक जेका असां वीडियो खई आहे उन जी लिंक तव्हांखे डिस्क्रिप्शन में मिली वेंदी, उतां हुनजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, हुनजी बि हेल्प कंदा, मदद कंदा। त इन सां गॾु असां तव्हां खां वठूं था इजाज़त, मिलंदासीं कुझु नए मौज़ू सां। अल्लाह हाफ़िज़। उम्मीद है आप लोग को हमारी ये वीडियो पसंद आई होगी। अगर आप लोग को हमारी ये वीडियो पसंद आई तो लाइक शेयर ज़रूर कीजिएगा। जिनके ये चैनल के वीडियो है उनका लिंक हम डिस्क्रिप्शन में लगा देंगे, उनको भी आपने सपोर्ट करनी है, हमें भी सपोर्ट करनी है। उसके साथ ही हम आपसे चाहेंगे इजाज़त, मिलते हैं आपसे नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए अपना अपने प्यारों का रखिए ख्याल, हमें रखना है दुआ में याद। अल्लाह हाफ़िज़।